बिलासपुर जिला के मस्तूरी ब्लॉक के ग्राम पंचायत सोन लोहरसी म बने गौठान म गाय मन के मौत होए के मामला आघू आए हे। अब तक के अगर बात करी तो 35 ले 40 गाय के मौत हो गे हे। गाय मन के मौत के कारण चारा के कमी ला बताए जावत हे। ज्यादा जनसंख्या म गरुआ मन के मरे ले क्षेत्र म हड़कंप मच गे हे। उहें, गौठान प्रबंधन के ऊपर सवाल उठत हे। मौत के कारण गाय मन बर चारा अउ पौष्टिक आहार बर अंजोला टैंक के सुविधा नइ होना बताए जावत हे। मस्तूरी ब्लॉक के ग्राम सोन लोहरसी पहुंचे हन। जी हाँ, लगभग 22 गाय मृत पाए गए हे और का कारण हे गौठान म मरे के, और ग्रामीण मन ले हमन जाने के कोशिश करबो। राम कुमार साहू। का कारण हे कि गरुआ मन ऐसे मरत हे? चारा नहीं है, तेकर सेती मरे, खाए बर नहीं पाए, नहीं मरे। और लगभग कतका कन मरे हे और एमा जीवित घलो कोन हे? 30-40 ठे मरे हे, लेकिन तो नाम में जेसीबी में दफना जाते, कुछ होते पीछे पड़े हे। और साथ साथ सबसे ज्यादा पीछे ट्रैक्टर पड़े, 300-400 पड़े हे। अरे, मतलब छोड़ी तो हमर फसल बर्बाद, फसल चाहिए, ओकर मुआवजा दिया जाए हम सरकार से। और एकर जिम्मेदार कोन हे? पंचायत है, ये पैरा भूसा लानतिस, खवातिस, या सरकार कुछ दे कि नहीं दे, वही समझ आए। सब आवारा टाइप के किधर से सब घर वाले पड़े हैं। और सर, एक चीज हुए, शाम के 5 बजे तक रात को 5 बजे बाद ठीक, ये छोड़ दी, तो सब फिर हमरे धान ला खपेर खाई, तो कहाँ रखी जानवर ला? 5 बजे शासन के नियम में कहा थे, अभी बता दे अधिकारी मन, तो 5 बजे बाद छोड़ी, फिर हमरे खेत में चले जाई। के अंदाजा लगा सकत हे कि भूपेश सरकार के ड्रीम प्रोजेक्ट नरवा गरवा घुरवा बारी योजना हर कहीं न कहीं मस्तूरी ब्लॉक में फेल होवत नजर आथे। मस्तूरी ब्लॉक म कुल 19 गौठान बनाए गए हे, जेमा के 14 गौठान पूरा हो गए हवय। ग्राम लोहरसी म पूरा हो गए हवय, जेमा के पांच अधूरा बचे गौठान म अभी तक काम चलत हे। गौठान बने ले खुशी के माहौल हवय अउ दूसर कति जिम्मेदार अधिकारी मन के लापरवाही ले गांव के लोगन अउ किसान मन म दहशत बने हवय। ग्रामीण मन के कहना हवय के मरे हुए गाय मन ला नहर म बोहा दिए गए रहिस, जेन हर नहर के पुल मन म फंसे हवय। जैसा कि ग्राम वासियों ने बताया है कि आसपास के ग्राम पंचायतों से लावारिस पशुओं को रात में लाकर यहाँ पर छोड़ दिया गया था और गांव वालों ने उन्हें फसल बचाने के लिए गोठान में रात में बंद कर दिया था, तो उस कारण उनको रात में पर्याप्त चारा नहीं मिलने के कारण उनकी मौत हुई है। और आगे निर्देशित किया गया है कि इस तरीके से गोठान की जो कल्पना की गई है, वो डे केयर शेल्टर की तरह है। उसे रात में यहाँ गोठान में मवेशियों को बांध के नहीं रखना है, तो इस बारे में निर्देशित किया गया है ग्राम पंचायत को। सर, यहाँ जिम्मेदार अधिकारी कृषि विभाग को दिया गया, सौंपा गया, वो अभी यहाँ मौजूद नहीं है? नहीं, सभी विभाग के कर्मचारी अपना अपना काम कर रहे हैं यहाँ पर आकर। कृषि विभाग के अधिकारी नजर नहीं आ रहे, लेकिन जिम्मेदारी उनकी है। पशुपालन विभाग से यहाँ पर है, तो वो देख रहे हैं। सर, इसमें क्या वजह है, कैसे? बताया है ना, चारा उनको खाने का व्यवस्था नहीं हुआ, रात में पशुओं को यहाँ पर बांध दिया गया था, तो गोठान को बंद कर दिया गया था, इसके कारण उनकी ऐसी बड़ी मात्रा में, तो सर, क्या कार्रवाई हो सकती है? सीएम रिपोर्ट आने दो, उसके बाद कार्रवाई करते हैं। सर, कुछ महीना पहिली ही एक गौठान के उद्घाटन बड़े-बड़े नेता कति ले करे गए रहिस। फेर गौठान म कोनो व्यवस्था नइ होए के बाद घलो ये गौठान ल पूरा बतात हुए उद्घाटन कर दिए गए रहिस। फेर कुछ महीना बाद बड़े दुर्घटना हो गइस। ए दुर्घटना ह अधिकारी मन के पोल खोलत नजर आवत हे। मस्तूरी ले सूर्य प्रकाश के रिपोर्ट।